संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देखत हो आप मन के अपन यूट्यूब चैनल, जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मोर साथ में एक खास मेहमान, और आज ये खास मेहमान से हमन गोठ बात करबो एक नवा फिल्म के बारे में, नवा फिल्म के बारे में चर्चा करबो, कैसे वो ह ये फिल्म ले जुड़िस और का कुछ ओखर सहभागिता है ये फिल्म में, का कुछ करत है ये फिल्म में, और ये फिल्म आप मन बर का कुछ खास लेके आही। तो संगवारी हो, सबले पहले हमार मेहमान के स्वागत करथन। आप मन के बहुत बहुत स्वागत है। सबसे पहले तो सीजी नरेश यूट्यूब चैनल ला बहुत बहुत धन्यवाद, और हमर जम्मो संगवारी मन ला, दर्शक मन ला भी बहुत बहुत धन्यवाद कि हमर सीजी नरेश भैया के चैनल ला सब्सक्राइब करो और लाइक करो। ये फिल्म से मैं ऐसे जुड़े हूँ कि संजय सर, जो यहाँ फिल्म के हमर हीरो है, ते ह मोला कॉल करे रिहिसे कि सर, ये सब थोड़े स्टोरी हावे और एक फिल्म हमर बनत है, तो आप मन कुछ योगदान देहो का बोल के। तो फिर ये संजय सर ही बुलाइस मोला। अच्छा, तो ये में आप मन का भूमिका निभात हो, मतलब का आप मन के काम का है ये फिल्म में? हाँ, मैं ये फिल्म में एसोसिएट डायरेक्टर के मैं हावँ। यहाँ सर हावे हमारे डायरेक्टर सर, रवि पाटिल सर के। जी। तो मैं एडी के काम करत हूँ अभी। जी। इस फिल्म में। अच्छा, एखर पहली आप मन बिकट अकन एल्बम बनाए हो, अलग-अलग चैनल में सब एल्बम मन आए हैं। तो पहली एल्बम के आप मन शुरुआत करे हो, एल्बम से आप मन शॉर्ट फिल्म, ये मन सब शुरुआत करे हो। अब ये फिल्म में आप मन एज अ एसोसिएट डायरेक्शन में काम करत हो, तो कैसे एक अनुभव लेके चलत हो, आप मन का कुछ सोचत हो ये फिल्म के बारे में, का कुछ करना है? मोर लिए तो बहुत बड़ी बात है कि फिल्म में असिस्टेंट के डायरेक्टर के तौर पे काम करत हूँ फिल्म में। जी। और मोर पहली फिल्म हरे। जी। और एल्बम हमन शुरू करे रहेन बहुत साल पहले, और धीरे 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 काम करत रहेन, आप मन भी जानत हो। जी, जी। और बहुत सारा एल्बम्स हमन कर चुके हैं बहुत अच्छा अच्छा चैनल पर। और अच्छा अनुभव लगत है। अभी तक के करीब हमन यहाँ आज 4-5 दिन हो गए शूटिंग में हवन। जी। तो अच्छा लगत है। जी। मोर बर जैसे नवा एल्बम हवे। 3-4 दिन में समाप्त हो जाथे। हाँ। अब ये फिल्म है, लंबा समय है, लंबा समय में एक जगह में रहे में और पूरा एक यूनिट ला संभालना है, स्क्रिप्ट देखना है, ओखर 3-4 दिन अभी शूट हो गए, तो वो थोड़ा सा अनुभव कैसे लगत हे? मतलब कि जल्दी करा, मोर तो तीने दिन के काम रहत रहिसे, अब जाना है, ऐसे टाइप के मन में कुछ ख्याल? हाँ, मतलब ऐसे लगत है कि बड़े काम है। जी। और एल्बम्स का करथन हमन कि 2 से 3 दिन में ओला काम खत्म कर देथन। हाँ। और फिर ओकर बाद फिर ओकर जो एडिटिंग वगैरह है और जो भी बाकी पार्ट्स रहते हैं, ओला कंप्लीट करथन और जल्दी से रिलीज भी कर देथन। हाँ। तो लेकिन फिल्म में का है, सब कुछ मैनेज करके चलना पड़ता है, स्पॉट, मतलब बहुत सारा हावे सबके काम, तो लंबा प्रोसेस भी है। जी। और दर्शक मन बर भी वो अच्छा लगना चाहिए। जी। तो कोशिश करथन कि कुछ अच्छा बन के आए। जी, जी। फिल्म में। ठीक। अच्छा, एखर अलावा आप मन के अभी बहुत दिन से एल्बम नहीं आते, तो एखर एल्बम के कुछ कुछ तैयारी पूरा कंफर्म कर रहे हो कि अभी फिल्म में पूरा ध्यान अभी फिल्म में है? नहीं, मोर एल्बम करीब चार-पांच एल्बम एडिट में हवे। जी। बहुत जल्द आने वाले हैं अच्छा अच्छा चैनल में। जी। और जेमा जो हमारे यहाँ अभी ये फिल्म में जो लीड हीरोइन के काम करते हैं हमारे सोनाली सहारे मैम, वो मन के एल्बम आने वाला है। अच्छा। हाँ। क्या बात है। और करीब 5-6 महीना हो गए शूट करके रखे हैं, एडिट भी हो गए, बट थोड़े रिलीजिंग में प्रॉब्लम होते हैं। जी, जी। बहुत जल्दी आही लेकिन, और अच्छा कॉन्सेप्ट है और बहुत प्यारा गाना है वो। जी। जी। अच्छा, आप मन एकदम शुरुआत से लगे हो एक डायरेक्शन के क्षेत्र में, आप मन जाना चाहत हो। जी। और वही क्षेत्र में आप मन लगातार आगे बढ़त हो, तो का कुछ तैयारी है, थोड़ा सा दर्शक मन बर बता देते हो, आप मन का कुछ एकदम लड़ भिड़ के जो सपना लेके चलत हो, तो आप मन हर वक्त का सोचत रहित हो, का कुछ करना है, ओखर बारे में थोड़ा सा दर्शक मन है, जेन ह नवा युवा है, जेन मन वो चीज में बढ़ना चाहत है फील्ड में, डायरेक्शन के फील्ड में, तो आप मन जो दिनचर्या में इस्तेमाल करत हो, का का सही चीज है, का का गलत है, वो जो सोच के चलत हो, ओखर बारे में थोड़ा सा बताते हो। मोर बर तो फिल्म करना बहुत बड़ी बात है और नया है। जी। और मैं भी एज ए नया हूँ फिल्म बर। एल्बम्स तो बहुत दिन पहले ही करथन और शॉर्ट फिल्म्स बनाथन, बट लेकिन जो एक बड़े यूनिट रहते, तेमा काम करना अलग ही एक मजा है और अनुभव रहते। जी। मोर पर्सनली थॉट ये रहते कि अगर हमन बनात हन तो पर्सनली हमन अपन बर तो बनात नहीं हन। जी। दर्शक मन बर बनात हन हमन। जी। आउटपुट सबसे अच्छा बेहतर आना चाहिए। जी। चलना नहीं चलना तो अब दर्शक मन के हाथ में रहते, ओमन का पसंद करते का नहीं, लेकिन कोशिश ये रहते कि चाहे स्क्रिप्टिंग हो, चाहे डायलॉग हो, चाहे गाना अपन लिखथन हमन, तो गाना भी ऐसे सेंस वाला हो। जी। कि ऐसे आउटपुटान टाइप का नहीं हो। जी। अब तक जब भी जितना भी गाना हमन करे हन तो मतलब अच्छा, मतलब, हाँ, लोगन के दिमाग में और गुनगुना सके, हाँ, चार जन के बीच में, फैमिली के साथ, फैमिली के साथ देख सके। मोर मोटिवेट रहिथे या मोर पर्सनल थॉट रहिथे कि फैमिली के साथ वो देख सके और ऐसे वर्ड भी नहीं होना चाहिए कि वो नहीं देख सके। जी, जी। जी। अच्छा, ये फिल्म के टाइटल का है और कैसना टाइप के कहानी है, थोड़ा मोटा मोटी दर्शक बर, काबर कि आप मन असिस्ट करत हो तो आप मन ला ज्यादा पता होही। हाँ, ये फिल्म के कहानी हरे, कहानी बोलता हूँ, मूवी के नाम हवे तही मोर सोना। और कहानी तो रिवील नहीं कर सकूँ मैं, काबर कि सस्पेंस स्टोरी हरे। और मैं जहाँ तक स्टडी करे हूँ, का बोलना चाहिए, स्टोरी में, तो एक सस्पेंस और आजकल के जो यूथ है, तेला टारगेट लेके फिल्म के कहानी आगे बढ़थे। अच्छा। और बहुत सारे ऐसे घुमावदार, अच्छा अच्छा, क्या बोलना चाहिए, मोमेंट हवे कि दर्शक मन, मोला पर्सनली ये लगथे कि अच्छा कनेक्ट होही। जी। जी। ये फिल्म कब तक, मतलब, के शेड्यूल में यहाँ चलत हे और कब तक ये रेडी हो जाही, कब तक आही, ऐसे कुछ आप मन अपडेट देना चाहत हो? संजय सर के साथ में बात हो रहिस तो शायद मोला लगथे वन शेड्यूल में ही कंप्लीट करना है। जी, जी। तो मोला लगथे कि वन शेड्यूल में ही कंप्लीट हो जाही फिल्म। जी, ठीक। और कुछ खास दर्शक मन ला आप मन कुछ कहना चाहत हो, कोई मैसेज देना चाहत हो, कोई बताना चाहत हो? दर्शक मन तो हमर भगवान हावे और ओमन ह सही गलत के फैसला करथे। हमन जो बनाथन, हमन तो बनाथन कि अच्छा बनाथन बोलथन, बट लेकिन दर्शक ही वो, का बोलना चाहिए, जज करथे कि अच्छा है या बुरा है या जो भी है। बट लेकिन हमन इतना मेहनत करथन तो मैं बिल्कुल चाहूँ कि हमर जो ये फिल्म हावे, आप मन जब लगही तो टाकीज तक आओ और दिखाओ और हमेशा बस मनोरंजन बर बनाथन और इसमें एमा मैसेज भी हावे आजकल के यूथ बर, तो दिखाओ। ठीक। तो संगवारी हो, ये रहिस हमार खास मेहमान राजेंद्र बालक जी, जेन हा ये नवा फिल्म तही मोर सोना के बारे में बताइस और साथ-साथ एसोसिएट डायरेक्शन के काम करत हे, तो ओखर बर हमर जो टीम है, ओखर तरफ से राजेंद्र बालक जी ला बहुत-बहुत शुभकामनाएं हैं। और वो लगातार जो मेहनत, अपन प्रयास करत आवत हे, आज ये मुकाम में अभी पहुँचे हे, एक-एक स्टेप आगे बढ़त हे, वइसने ही लगातार बढ़त रहय। और बस अतके ही।